खैरात फी सबीलिल्लाह जीअं त मरहूम रिटायर प्रोफेसर अमल्ला खान बगलाणी जे रूह खे इसारे सवाब पहुचाइण लाइ खैरात फी सबीलिल्लाह जो इतमाम कयो आहे। सभिनी दोस्तनि अज़ीज़नि मिटनि माइटनि ऐं इलाइक़े वारनि खे खैरात जे मौक़े ते शिरकत जो सॾु ॾिजे थो। खैरात तारीख़ 6/9/2024 बिरोज़ जुमे ॾींहुं सुबुह जो अचण जो हंधु ॻोठ दीनमंद बंगलाणी, सोगवार जहांगीर खान बंगलाणी, तपेदार मोहम्मद शरीफ बंगलाणी, उस्ताद मुनीर अहमद बंगलाणी, काइमदीन बंगलाणी, मिट माइट बंगलाणी बिरादरी ॻोठ दीनमंद बंगलाणी।